पतला दुपट्टा तेरा। अच्छा। मुँह दिखे, हीरे मुँह दिखे तेरा, हाय। देख पेप्सी, हाँ। पहली बात तो मेरा मुंह दिख नहीं रहा। अच्छा। और अगर दिख रहा भी हो ना, हाँ। तो ले, देखण की चीज तो देखी जाएगी। मान जा मेरी बात। ना। सुन ले मेरी बात। कह दे। बोला पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। अरे पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, अरे मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। ओढ़न पहरण के सै दिन, मेरे ओढ़न पहरण के सै दिन, पिया बात बात पे क्यों झीके? पतला, पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, हाँ। मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। बहुत अच्छे। ओ गुरु जी। हेलो। क्या बात? हाँ। ओ। ओहो। और चाहूंगा हमारे आदरणीय मेरे भाई हैं कुलदीप जी, जो झांकी के बड़े अच्छे आर्टिस्ट हैं, जो भी जागरण का कार्यक्रम होता है उनकी सेवा हम लेते रहते हैं। भाई वो भी हमारे बीच में पहुंचे हैं और सभी कलाकारों के लिए कोल्ड ड्रिंक और पानी की बड़ी सुंदर व्यवस्था करके लाए हैं। हम उनका यहाँ पहुंचने पर बहुत बहुत धन्यवाद करते हैं। एक बार उनका सम्मान जोरदार तालियों से आपकी तरफ से हो जाए। धन्यवाद। मेरी चाल मटकणी, मेरी चाल मटकणी दिखे सै रमझोल। हाँ, हाँ। हाय। हाय। अरे हाय। हाय। अरे हाय। हाय, हाय। हाय। अरे हाय। हाय। अरे दम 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 दम। ओ तारे दम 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 दम। तारे दम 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 दम। तारे दम। तारे दम। हे। अरे हाँ। हाँ, हाँ। चुप। क्या बात? हेलो। ये बताइए, हाय हाय क्या बीमारी है? हाय हाय। हाँ, हेलो। क्या है ये हाय हाय? या हाय हाय सपना समझ गई और मन्ने छोड़ के चली गई। हाँ, तो अब मैं भी छोड़ के जाऊंगी तुझे। मैं नहीं चाहता कि तू मन्ने छोड़ के चली जा। जाऊंगी। अरे हाय, अरे हाय, अरे हाय, हाय हाय, अरे हाय, अरे दम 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 दम, ओ तारे दम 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 दम, ओ तारे दम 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 दम, ओ तारे दम, ए, तारे दम। चाल मटकणी दिखे सै रमझोल। ओहो। कदी लग जा नजर लुंगाड़ा की बिन, मन, मन, मन। ओ। मेरी चाल मटकणी दिखे सै रमझोल। लग जा नजर लुंगाड़ा की बिन मोल। मान जा। मैं ना मानता। कदे मान जा। अरे मैं ना मानता। मेरे क्यों कर लग जागी नजर। अच्छा। मेरे क्यों कर लग जागी नजर। ताबीज बांध राख्या कस के। पतला, ओहो। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। हाँ। क्या बात है कलाकारों की, वाह। हो राधे। ये बात है। हाँ। ओहो, ओहो, ओहो। और कह के बता दे। मेरा गोरा रंग सै, मेरा गोरा रंग सै काला सूट सिमा। ओ मेरी कल्लो, मेरी मल्लो, मेरी कल्लो, और मेरी कल्लो, मेरी मल्लो, ओ। मेरी कल्लो, कल्लो, मेरी कल्लो, मल्लो, मेरी कल्लो, कल्लो, मेरी कल्लो, मेरी मल्लो। ओहो। अरे हाँ। हाँ। ये 2.5 किलो का हाथ है कातिया। अच्छा। हाँ। अगर पड़ गया ना, हाँ। तो आदमी उठता नहीं, उठ जाता है, जान से मार। ठाकुर! What is ये ठाकुर? हाथ मुझे दे दे। हट, shut up. I love you, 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 I love you. ओ मेरा गोरा रंग सै, काला सूट सिमा। गोरे रंग ने हको मेरी बद, मत, मत। मेरा गोरा रंग सै, काला सूट सिमा। इस गोरे रंग ने लको मेरी बदमाश। तू मान जा। मैं ना मानता। कदे मान जा। अरे मैं ना मानता। मेरी कदर ना जानी बालमा। अच्छा। मेरी कदर ना जानी बालमा। रही घूंट सवर के मैं पी के। ओहो! पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। ये काली काली आंखें, ओहो। ये गोरे गोरे गाल, ये तीखी तीखी नजरें, ये हिरनी जैसी चाल। देखा तो तुझे जान में हुआ बुरा हाल। ये काली काली आंखें, ये गोरे गोरे गाल। मेरी भरी जवानी एक हरफ पढ़ ले। अरे और ईख नलान चाल घट। ओहो। मेरी भरी जवानी एक हरफ पढ़ ले। अरे आरा ईख नलान चाल घट ले। तू मान जा। मैं ना मानता। कदे मान जा। अरे मैं ना मानता। मेरा इसा मरद पल्ले पड़ा। अच्छा। मेरा इसा मरद पल्ले पड़ा। हाय राजी ना बिल्कुल जीते। पतला, ओहो। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे। ओ मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। बिचमा सूट पहर कर चाली के करवावेगी। बिचमा सूट पहर के चाली के करवावेगी। रे गोरी रे, गोली चल जावेगी। ओ गोरी रे, गोली चल जावेगी। तू घणा आलसी, मैं बणी फिरूं घोड़ी। उस्ताद मेहर सिंह खूब मिली जो धीरा धीरा। तू घणा आलसी, मैं बणी फिरूं घोड़ी। उस्ताद मेहर सिंह खूब मिली जोड़ी। पिया मान जा। अरे मैं ना मानता। कदे मान जा। अरे मैं ना मानता। तू मने देख मस्ती करे। अच्छा। तू मने देख मस्ती करे, बलवान सिंह फौजी झिक झिक के। पतला, पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। ओ तेरा मुंह दिखे, ओ तेरा मुंह दिखे, तेरा मुंह दिखे, तेरा मुंह दिखे, ओ तेरा मुंह दिखे। ऐसे ही दिखे। तेरा मुंह दिखे। ऐसे ही दिखेगा। तेरा मुंह दिखे। रुक जा। रुक जा, रुक, थम जा। शांत शक्तिमान। एक चिड़ी के दो बच्चे थे। ओहो। शौक दूसरी ने मार दिए। अर मैं मर जाते मेरे बच्चों ने मत ना दुख भरतार दिए। मैं मर जाते मेरे बच्चों ने मत ना दुख भरतार दिए। एक चिड़ी के दो बच्चे थे, सौ के दूसरी ने मार दिए। अरे मैं मर जाते मेरे बच्चों ने मत ना दुख भरतार दिए। मैं मर जाते मेरे बच्चों ने मत ना दुख भरतार दिए। एक चिड़ी के दो बच्चे थे, सौ के दूसरी ने मार दिए। हेलो। कहने लगी महाराज कि एक चिड़ी के दो बच्चे थे, सौक दूसरी ने मार दिए। वाह। और मैं मर जाते मेरे बच्चों ने मत ना दुख भरतार दिए। मेरे मरने के बाद में आप दूसरी शादी मत करना महाराज, क्योंकि सौत तो चून की भी बुरी बताई है। आइए, कैसे कहने लगी, पहली कली में क्या लिखा? कैसे? एक चिड़े की चिड़िया मर गई, दूजी ल्याया ब्याह के रे। देख सौक के बच्चों ने, वो बैठ गई गम खा के ने। चिड़ा घर ते चल्या गया, उसे समझा और बुझा के रे। उस पापण ने दोनों बच्चे तले गेर दिए ठा के रे। उस पापण ने दोनों बच्चे तले गेर दिए ठा के रे। चोंच मार के घायल कर दिए, चोंच मार के घायल कर दिए। चिड़िया ने जुलम गुजार दिए। मैं मर जाते मेरे बच्चों ने मत ना दुख भरतार दिए। मैं मर जाते मेरे बच्चों ने मत ना दुख भरतार दिए। एक चिड़ी के दो बच्चे थे, सौ के दूसरी ने मार दिए। ओहो। ओह, हटा, हट। हारमोनियम। ओ गुरुजी। न्यू कहने लगी कि पहली चिड़ी के दो बच्चे थे जो उस घोंसले में रहा करते थे महाराज, और एक रोज ऐसा समय आया, पता नहीं किसी कारण से जो पहली चिड़िया थी वो मर जाती है, और वो चिड़ा उस घोंसले के अंदर दूसरी चिड़िया लेकर के आता है। जो पहली चिड़ी के दो छोटे छोटे बच्चे थे, नई चिड़ी आने के बाद में उन बच्चों को उस घोंसले से नीचे फेंक देती है महाराज। ऐसा सीन मैंने अपने महलों से देखा है। आप दूसरी शादी मत करना, आपको अपना सब धनमाल मैं सौंप करके जा रही हूँ। मेरे बच्चों को, रूप और बसंत को बड़े प्यार और लाड से रखना महाराज। क्या क्या करना, दूसरी कली में न्यू समझाने लगी। हाँ? याणे सै कि माँ मर जावो, धक्के खाते फिरया करें। कोई धमका दे, कोई सटका दे, दुख विपता में घिरया करें। 9 कौड़ी का लाल रेत में बिन जौहरी के झरया करे। घर घर मांगे टूक हांडते, हीणे ते भी डरया करे। घर घर हांडे टूक मांगते, हीणे ते भी डरया करे। मरी री हुई ने याद करें ते, मरी हुई ने याद करें ते, या छाती ते पुचकार दिए ने। मर जाते मेरे बच्चों, मतना दुख भरतार दिए। मैं मर जाते मेरे बच्चों ने, मतना दुख भरतार दिए। एक चिड़ी के दो बच्चे थे, शौक दूसरी ने मार दिए। जियो रे। कहने लगी, महाराज, आप एक राजा हो और राजा को शादियों की कोई कमी नहीं होती, मैं मान सकती हूँ, लेकिन ये छोटे छोटे प्यारे प्यारे बच्चे आपको सौंप करके जा रही हूँ महाराज। जब ये मुझे याद करें तो छाती के लगा के इनका प्यार करना, इनका लाड करना महाराज। आपके ऊपर अपने दो याणे से बच्चों को सौंप करके जा रही हूँ। मेरे मरने के बाद में ऐसा मत कर देना कि इनकी नई माँ आकर के इन्हें भी घर से बाहर निकाल दे। आइए, क्या कहने लगी रानी रूपमती? और मैं मर जाते मेरे पिया, तू दूजा ब्याह करवइए ना। चाहे इंदर कैसी हूर मिले, पर बीर दूसरी लइए ना। दो बेटे तेरे दिए राम ने, और तने कुछ चाहिए ना। रूप बसंत की जोड़ी ने मेरे साजन तू धमकाइए ना। रूप बसंत की जोड़ी ने मेरे साजन तू धमकाइए ना। नहवा धुवा और खिला पिला के, नहवा धुवा और खिला पिला के, कर इनका श्रृंगार दिए। मैं मर जाते मेरे बच्चों ने, मतना दुख भरतार दिए। ओ मैं मर जाते मेरे बच्चों ने, मतना दुख भरतार दिए। एक चिड़ी के दो बच्चे थे, शौक दूसरी ने मार दिए। वाह! ओहो गुरु जी। ओह! महाराज, मेरी करनी मेरे आगे आ गई, क्योंकि मेरा एक मिनट का पता नहीं है कि मैं कब इस दुनिया को अलविदा कह दूं, कब इस दुनिया को छोड़ करके चली जाऊं। लेकिन अभी आपकी आयु बहुत बकाया है, आप मेरे छोटे छोटे दोनों बच्चों का ख्याल रखना महाराज। रानी आंखों में आंसू ले आई, रोती हुई राजा खड़क सिंह को समझाने लगी, महाराज, मेरी विनती को स्वीकार करना, मेरे बच्चों के लिए दूसरी माँ मत लेकर के आना। क्या कहने लगी, सुनेगा। हाँ। रोया भी ना जाता मेरे पे, नैना बरसे नीर पिया। मेरी करनी मेरे आगे अड़गी, आगे तेरी तकदीर। दिया। मेरा फर्ज सै समझावण का, आगे तेरी तासीर पिया। लख्मीचंद कह मान कहे की, आ लिया समय अखीर पिया। लख्मीचंद कह मान कहे की, आ लिया समय अखीर पिया। मांगेराम कहे इतनी कह के, मांगेराम कहे इतनी कह के, राणी नै पैर पसार दिए। मैं मर जाते मेरे बच्चों नै मतना दुख भरतार दिए। मैं मर जाते मेरे बच्चों नै मतना दुख भरतार दिए। एक चिड़ी के दो बच्चे थे, झोंक दूसरी में मार दिए। झोंक दूसरी में मार दिए, झोंक दूसरी में मार दिए। राणी कड़े के खिलावेगी लाल, कर दे नै टाल, घल जा घाल, यो म्हारे भरे रोवेगी रे। राणी कड़े के खिलावेगी लाल, कर दे नै टाल, घल जा घाल, यो म्हारे भरे रोवेगी रे। बहुत अच्छे। न्यू कह दिया कि राणी कड़े के खिलावेगी लाल, कर दे नै टाल, घल जा घाल, उमर भर रोवेगी। वाह। राणी, तुझे रोना पड़ जाएगा। पहली कली में न्यू समझाने लगी। ओहो। मैं तो छोटी के बस में हो जाऊंगा री, मैं ते छोटी के बस में हो जाऊंगा री। मैं ते फांसी की डस में हो जाऊंगा री। मैं तो फांसी के डस में हो जाऊंगा री। शौक ते हुया रे करे सै बदमाश, कर देगी नाश, लंबे सांस घाल के सोवेगी रे। राणी कड़े के खिलावेगी लाल, कर दे नै टाल, घल जा घाल, यो म्हारे भरे रोवेगी रे। बहुत अच्छे, क्या बात है। तू लेटे ते वा लेटण ना दे रे, तू लेटे ते वा लेटण दे। तू बैठे ते वा बैठण ना दे रे, तू बैठे ते वा बैठण ना दे। शौक ते हुया रे करे सै बदजात, मार देगी लात, सारी रात मन्ने कित टोहवेगी रे। राणी कड़े के खिलावेगी लाल, कर दे नै टाल, घल जा घाल, यो म्हारे भरे रोवेगी। बहुत अच्छे। ओहो। क्या बात है। मेरी आ जागी जान झमेले में री। ओ मेरी आ जागी जान झमेले में री। सस्ता हो जांगा दो धेले में री, सस्ता हो जांगा दो धेले में री। क्यों कर री सै धक्का पेल, लाग जागी सेल, सारे खेल खिलौने खोवेगी रे। राणी कड़े के खिलावेगी लाल, कर दे न टाल, ढल जा घाले उमर भर रोवेगी रे। ओहो। न्यू कहने लगे राजा उत्तानपाद, महारानी, तेरे साथ में बहुत बुरा होगा, क्योंकि जो नई बहू होती है ना अरविंद जी, वो चुम्बक के समान होती है। मैं हमेशा उससे चिपक करके रहूंगा, वो मुझे तेरे पास आने नहीं देगी। रानी, अब भी टाइम है, मान जा। तेरे साथ में बहुत बुरा होगा। तू खाने बैठेगी तो वो खाने नहीं देगी, तू सोएगी तो वो सोने भी नहीं देगी। सौत तो चून की भी बुरी होती है। अब भी मान जा, टाइम है। अंतिम कली में न्यू लिख दिया। मांगे राम ओढ़ना तेरा तारेगी रे। ओ मांगे राम ओढ़ना तेरा तारेगी। तेरी छाती में ठोकर मारेगी रे। ओ तेरी छाती में ठोकर मारेगी रे। शौक ते हुयार करे सै चंडाल, बक देगी गाल, लत्ते चाले बिराने ढोवेगी रे। रानी कड़े के खिलावेगी लाल। फेर बुरे कर्म ते नहीं डरणिया। वाह। पर धन ऊपर नीत धरणिया। और पर नारी ते प्रीत करणिया कदे नहीं सुख पावे रे। बात समझ में आई कि बुरे कर्म ते नहीं डरणिया, पर धन यानी कि दूसरे का धन। आज का ये कलयुग ऐसा चल रहा है, आज इंसान अपने दुख से दुखी नहीं है, दूसरे के सुख को देख करके लोग जलते हैं। पर नारी यानी कि दूसरे की बहू। वाह। आजकल का जमाना ऐसा चल रहा है कि इंसान को अपने बालक और दूसरे की बीरबानी सब तै बढ़िया लगते हैं। भाई वाह। अगर बात बढ़िया लगी है यहाँ तक तो जोरदार ताली बजा दो। हाँ, आगे सुनेगा, बड़े प्यारे प्यारे शब्द लिखे कवि ने। क्या लिखा? हे रे बुरे कर्म ते नहीं डरणिया, पर धन ऊपर नीत धरणिया। बुरे कर्म ते नहीं डरणिया, पर धन ऊपर नीत धरणिया। पर नारी ते प्रीत करणिया, कदे नहीं सुख पावे रे। हे रे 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 रे, हे रे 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 रे, कदे नहीं सुख पावे रे। बुरे कर्म ते नहीं डरणिया, पर धन ऊपर नीत धरणिया। पर नारी ते प्रीत करणिया, कदे नहीं सुख पावे रे। हे रे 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 रे, हे रे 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 रे, कदे नहीं सुख पावे रे। Hello, hello, hello. बेईमानियां करते हैं लोग, एक दूसरे की बेईमानी करते हैं, लेकिन कहते हैं कि इस दुनिया के अंदर पाप कभी छुपाए से नहीं छुपता। आइए सुनेगा क्या लिखा पहली कली में। भाई, जिन्होंने भी मान सम्मान किया, पुरस्कार दिया, दादाजी अपना आशीर्वाद भी देके गए, बार बार धन्यवाद करते हैं, बहुत बहुत शुक्रिया। आइए सोनू। हे रे बेईमाना और लालचियो, माणस नै सदा मलीन करै। बेईमाना और लालचियो, माणस नै सदा मलीन करै। हो आन बान और शान खत्म, माणस नै तेरह तीन करै। आन बान और शान खत्म, माणस नै तेरह तीन करै। फेर माणस थूक के चाटण आळा, कही बात नै नाटण आळा। माणस थूक के चाटण आळा, कही बात नै नाटण आळा। दूजे की जड़, दूजे की जड़, दूजे की जड़ काटण आळा, कदे नहीं सुख पावै रे। हे रे रे रे, हे रे रे रे, कदे नहीं सुख पावै रे। बहुत बहुत धन्यवाद। कि माणस थूक के चाटण आळा और कही बात नै नाटण आळा और दूसरे की जड़ काटण आळा कदे नहीं सुख पावै रे। आजकल जमाना ऐसा चल रहा है कि जहां जिस इंसान की थोड़ी बहुत चलती होगी ना, वो बहुत ज्यादा चलाने की कोशिश करता है। बहुत बहुत धन्यवाद भाई परवेश जी। जी। पैसा धेला ले लो थोड़े बहुत। हाँ जी, बिल्कुल। हाँ, कैसेट पे नाचूंगी, चिंता क्यों कर रहे हो? जी। आइए, क्या लिखा? हे रे माड़ा माणस, माड़ा माणस राखै सै यो फूट बणा के भाइयां में। माड़ा माणस राखै सै यो फूट बणा के भाइयां में। जित जावै उत फर्क गेर दे यारी और असनाइयां में। जित जावै उत फूट गेर दे यारी और असनाइयां में। फेर बेमतलब के भौंकण आळा, उल्टे खूंटे ठोकण आळा। बेमतलब के भौंकण आळा, उल्टे खूंटे ठोकण आळा। जोहड़ कुएं राह रोकण आळा, कदे नहीं सुख पावै रे। हे रे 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 रे, हे रे रे रे, कदे नहीं सुख पावै रे। बहुत अच्छे। ओहो। हाँ, हाँ। और हमारे आदरणीय सतीश जी, वो भी 100 रुपए का पुरस्कार देते हैं, हम बहुत बहुत धन्यवाद करते हैं। और हमारे दादाजी, वो भी कई सौ रुपए पहले दे चुके हैं और 50 रुपए फिर देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। भाई साहब, वाह, क्या डांस कर रहे हैं। लेकिन हमारे पास डांस करने के लिए हैं, हम लेकर के आए हैं अपने साथ। नहीं, वो मेहनत कर रहे हैं आज। हाँ ना, कोई बात ना, इतनी मेहनत ठीक ना, गर्मी बाबा भोले के श्री चरणों में मगन है, लीन है। गर्मी पड़न लगी, नहीं तो आदत पड़ रही है, ये थोड़ी बहुत देर में बेहोश हो जाएगा। नहीं, ये भी डेली वेज वाले आदमी हैं। अच्छा, कोई बात नहीं। हाँ। क्या चक्कर है, एक बार में ही दे जाओ सारे ना। नहीं, एक बार में नहीं देंगे ये। आइए, बताया गया इस रागनी के माध्यम से, आप बार बार सुन रहे हैं कि पर नारी का जिक्र हो रहा है। पर नारी के बारे में ये बता दिया गया कि बंदे जो सुख चाहे इस जीव का तो चीज छोड़ दे चार। वाह। ध्यान तै सुनियो कि बंदे जो सुख चाहे इस जीव का, तो चीज छोड़ दे चार। कौन कौन सी? कौन सी? चोरी, चुगली, जामनी और पराई नार। क्योंकि चोरी कैद करा दे और चुगली कर दे ख्वार और घर लुटवा दे, जामनी तो सर कटवा दे नार। भाई वाह। पर तिरिया पैनी छुरी, कि ये पर तिरिया पैनी छुरी, ये तीन जगह से खाए। कहाँ कहाँ से? कहाँ से? धन लुटे, जोबन घटे और लाज कुटुम की जाए। बच के रहो। भाई वाह। पर राधा जी, हाँ जी। मैं ये कह रहा हूँ, ये सारी जो बातें हैं आपकी और हमारे आदरणीय जाकिर हुसैन जी, हाँ। भाई, 200 रुपए का पुरस्कार दे रहे हैं और सबने भी मान सम्मान किया, पुरस्कार दिया, तहे दिल से बार बार धन्यवाद। राधा जी, हाँ जी, हाँ जी। ये सारी बातें आपकी इन आदमियों पे ही लागू है, औरत के लिए भी कुछ है? रामपाल मस्ताना जी 200 रुपए का पुरस्कार दे रहे हैं, बार बार धन्यवाद करते हैं, बहुत बहुत शुक्रिया। अंकल जी ने भी मान सम्मान किया। आइएगा, क्या लिखा तीसरी कली के माध्यम से, क्या बता, हमारी बात पे गौर नहीं दे रही आप। अब करूंगी, हाँ बताओ। बात ये है कि ये जो आपने दोहे उपदेश जो सुनाए, हाँ जी। ये सारे के सारे आदमियों पे ही लागू है, अब औरत पे भी लागू है? औरत पे भी होते हैं, मतलब औरत को भी। सारी चीज सही करती है, आदमी गलत करते हैं। हाँ जी। अच्छा। सारी सही करती है औरत। हमने तो ऐसी ऐसी देखी है जो ये समझो आसमान और जमीन को एक कर दें, ऐसे ऐसे काम भी औरतों के। हाँ, ऐसे भी कर सकती है। तो उनके लिए भी उपदेश बना के लाया करो। बताऊं मैं? हाँ। ये नार नहीं नौरंगी है। ऐसे? कि ये नार नहीं नौरंगी है और नौरंगी नहीं दसरंगी है। वाह। अरे ढक ले तो सारे कुल को ढक ले, वरना नंगी की नंगी है। भाई तालियां बजा दो भाई, वाह। आई समझ में? बच के रहो बस औरतों से। नहीं बचेंगे, कोशिश है हमारी। आइए तीसरी कली में क्या लिखा? नहीं तो बलिदान भी होंगे। ओह! ओह! बहुत अच्छे। फिर अपने ऐब छुपावे करता, औरां की बुराई हांडे। अपने ऐब छुपाता करता, औरां की बुराई हांडे। एक हाथ में पूला ले, दूजे में दिया सलाई हांडे। एक हाथ में पूला ले, दूजे में दिया सलाई हांडे। फिर ओछे नर का साथ करणिया, हाँ। पाप कपट ते बात करणिया। ओछे नर का साथ करणिया, पाप कपट ते बात करणिया। प्यारे के संग घात करणिया, कदे नहीं सुख पावे रे। हे रे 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 रे, हे रे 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 रे। हे नहीं दुख पावे से। ओह, ओह। ये। ओ। कहते हैं कि जो इंसान जैसा करता है ना, पहले का जमाना ऐसा हुआ करता था, कहते थे कि जो इस जन्म में जैसा करेगा उसे अगले जन्म में वैसा ही भोगना पड़ेगा। लेकिन आज कुछ उल्टा है। आज कहते हैं, कलयुग चल रहा है, कि जो इस जन्म में जैसा करेगा उसे इसी जन्म में वैसा ही भोग करके जाना पड़ेगा। और ये होता भी है, आप देखते हो, रोजाना कोई भी कार्य आप कर लो, उसका फल थोड़ी बहुत देर में, ना तो 1-2 साल में, 1-2 महीने में मिल ही जाता है। इस जन्म में ही भोगना पड़ता है। आइए, अंतिम कली के माध्यम से बताया बुरे काम का कैसा नतीजा होता है। आइए सुनेगा। हे रे बुरे काम का बुरा नतीजा या दुनिया कहती आई रे। बुरे काम का बुरा नतीजा दुनिया कहती आई रे। धर्म कर्म की हारी ल्या दे या पाप की कमाई रे। धर्म कर्म की हारी ल्या दे पाप की कमाई रे। तेरे ब्याज के ऊपर ब्याज लाणिया, कह नाथीराम बेतुका गाणिया। ब्याज के ऊपर ब्याज लाणिया, नाथूराम बेसुरा गाणिया। धी बेटी का, धी बेटी का टूक खाणिया, कदे नहीं सुख पावे रे। हे रे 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 रे, हे रे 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 रे। कदे नहीं। सुख पावे रे। बुरे कर्म ते नहीं डरणिया, पर धन ऊपर नीत धरणिया, पर नारी ते प्रीत करणिया, कदे नहीं सुख पावे रे। हे रे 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 रे, हे रे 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 रे, कदे नहीं सुख पावे रे। हे रे झाज के मां बैठ गोरी, तू ते राम रट के। वाह। हे रे ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके। बड़ा हो अभी और। झाज के मां बैठ गोरी, झाज के मां बैठ गोरी, राम रट के। ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके, ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके। ओ तेरा पल्ला लटके, तेरा ओ पल्ला लटके, तेरा पल्ला लटके, तेरा पल्ला लटके। ओढ़ना संग वाले तेरा ओ पल्ला लटके, ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके। छोरे। और पहली बात मैं क्या कहने लगी, सुनिए। मन्ने तो पुचकार गई मेरी, हाँ, सासू और साली। तन्ने देखी राम राम वो मुंह बटवे से आई। मैं तेरा रे झोला ठा लूंगा, तू ले बेटी की ताली। धन धन सै तेरे मात पिता ने लाड चाव ते पाली रे। धन धन सै तेरे मात पिता ने लाड लड़ा के पाली। तेरे ढूंगे ऊपर चोटी काली, ओ ढूंगे ऊपर चोटी काली, नागण सुलट के। ओढ़ना संग वाले तेरा, हेलो, पल्ला लटके, ओढ़ना संग वाले तेरा रे पल्ला लटके। ओ, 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 वाह, क्या बात है। ओ सोनू। और हेलो, आज के मां हमारे आदरणीय, इनकी भी सुननी जरूरी है जी। आदरणीय आजाद सिंह जी भाई कई सौ रुपए पहले दे चुके हैं और वास्तव में ही पूरे आनंद में भोले बाबा की पूरी कृपा है इनके ऊपर। कई सौ रुपए पहले दे चुके हैं और 100 रुपए फिर देते हैं। चाहूंगा एक बार सम्मान में जोरदार तालियां हो जाए इनके में। बहुत बहुत धन्यवाद। और भाई बाबा भोलेनाथ के नाम पर मंदिर के नाम बहुत बहुत धन्यवाद। ये झोली आपके बीच आ रही है, तो जो भी आपकी इच्छा हो अपनी नेक कमाई में से ज्यादा से ज्यादा कोशिश करें मंदिर के लिए दान दें, क्योंकि दान कभी इंसान का बेकार नहीं जाता। और बाबा भोलेनाथ के श्री चरणों में आप दान करोगे तो आपको कई गुना होके मिलेगा। बोलो शंकर भगवान की। हाँ जी, तो आप हमें देने के साथ साथ भी भाई झोली का भी ध्यान रखो। हाँ, है ना? वो झोली सबके पास पहुंचेगी। अपनी श्रद्धा अनुसार कुछ ना कुछ दान उस झोली में अवश्य करें। बहुत बहुत धन्यवाद। आइए मैडम। छोरे। ओ गुरुजी। जहाज के मां जितने मानस सारे सो लिए। हो। बटवे से आड़ी एक बै घूंघट खोलिए। अरे 100 100 मन की झाल डटे से इन्ने टोलिए। हो। दुख सुख की बतलाए पाछे बेशक रो लिए। अरे दुख सुख की बतलाए पाछे, अरे बेशक रो लिए। तेरा बोलिए बतला लिए रे, हो, बोलिए बतला लिए रे, बेखट के। ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके। अरे ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके। आहा, आहा। हाँ। क्या बात है गुरुजी। ओहो, ओ शिवानी। भैया, हारमोनियम की आवाज बढ़ाओ यार। हाँ, हाँ, क्या बात है। जितने सैं मेरे यार बाहर के, सारे लड़ेंगे। ओए। लुकमा ब्याह करवा लिया, सौ सौ कोस धरेंगे। अरे मात पिता भी राजी हो जब, हाँ, घरां बड़ेंगे। ओए। देवर कह के बोला करिए, फूल झड़ेंगे। अरे देवर कह के बोला करिए, फूल झड़ेंगे। फिर पड़ेंगे गुलूर, ओ, पड़ेंगे गुलूर हूर कट कट के। ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके, ओढ़ना संग वाले तेरा हो पल्ला लटके। और एक मिनट, हाँ जी। बहुत बढ़िया। जी हाँ, आदरणीय नेहरू ट्रांसपोर्ट पोता बिंदर का 50 रुपए देते हैं, 50 रुपए कासनी खतौली जी के, टोली के, बहुत बहुत धन्यवाद करते हैं। साउंड वाले भैया। जी। ये हमारी जान है, इसकी आवाज बढ़ा दो प्लीज, इनके बिना तो, जी, कुछ भी नहीं है। बहुत बहुत धन्यवाद सभी श्रोताओं का। आइए, किस तरह से अगली कली में बोला, क्या बता दिया? जान तो कोई और है। हाँ। छोरा। रोहतक का सै जिला हमारा, हरियाणे में नाम, सोनीपत तहसील लगदी, अरे पाण छी सै गाम। आशिकी में सांग सीखा, ओ जमींदार काम। लक्ष्मी चंद गुरु जाटी आला, अरे गंगा जैसा धाम। लक्ष्मी चंद गुरु जाटी आला, गंगा जैसा धाम। तेरा मांगे राम ने सांग सीखा, ओ, मांगे राम ने सांग सीखा, लोटे पीट के। ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके, ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके। और बाबा जी को देख के मन्ने कुछ याद आ गया। अच्छा। कब तक याद करूं मैं उसको, कब तक अश्क बहाऊं, कब तक याद करूं मैं उसको, कब तक अश्क बहाऊं। यारो रब से दुआ करूं मैं उसको भूल जाऊं। यारो रब से दुआ करूं मैं उसको भूल जाऊं। मैं उसको भूल जाऊं, मैं उसको भूल जाऊं, मैं उसको भूल जाऊं, मैं उसको भूल जाऊं। अरे यारो रब से दुआ करूं मैं उसको भूल जाऊं। यारो रब से दुआ करूं मैं उसको भूल जाऊं। बहुत बहुत धन्यवाद। ओ तृष्णा रूपी झगड़ा सै। तृष्णा न्यारी न्यारी। वाह। ज्ञान सुणन आले हो, सुणियो बात हमारी। ज्ञान सुणन आले हो, सुणियो बात हमारी। ओ तृष्णा रूपी झगड़ा सै रे, तृष्णा रूपी रे झगड़ा सै। तृष्णा न्यारी न्यारी, ज्ञान सुणन आले हो, सुणियो बात हमारी। ज्ञान सुणन आले हो, सुणियो बात हमारी। ओ छोरे। क्या बात है। बताया कि तृष्णा रूपी झगड़ा सै और ये तृष्णा न्यारी न्यारी। रे ज्ञान सुणन वाले, जरा सुणियो बात हमारी। पहली बात में क्या बताया, कैसे? हाँ, हाँ। सारी दुनिया न्यारी न्यारी, सारी दुनिया न्यारी न्यारी, न्यारी न्यारी सबकी आस। नहीं बराबर भूख एक सी, हाँ। नहीं बराबर सबकी प्यास। जिस मानस की जैसी तृष्णा, वैसी उसकी रहती आस। जिस मानस की जैसी तृष्णा, उस मानस की वैसी आस। रे बुड्ढा सोचै छोरा मेरा पढ़ के थानेदार हो जा। हाँ। छोरा सोचै बुड्ढा मर जा, हाँ। टिकट कटा के त्यार हो जा। फिर पाछे ते किला बेचूं, घर की मोटर कार हो जा। फिर पाछे ते किला बेचूं, घर की मोटर कार हो जा। ओ सारी धरती बेच बगा दूं, सारी धरती बेच बगा दूं। खेलूं खेल जवारी। ज्ञान सुणने आले हो, सुणियो बात हमारी। ज्ञान सुणने आले हो, सुणियो बात हमारी। बहुत बहुत धन्यवाद। ओ छोरे। ओ गुरुजी। अच्छा, आप सभी के बीच में मैंने पहली कली आप सभी के बीच में रखी, किस किस को समझ में आई? समझ में आ रही है? वाह, वाह। तो हमारे लिए जोरदार ताली बजा दो जी। आपकी ताली कलाकारों को ऐसे लगती है जापे वाली को घी लगता है, तो ताली हमारे लिए जी एनर्जी ड्रिंक है, थोड़ी ताली बजाते रहा करो। और दूसरी बात में के बताया? आहा। ओ छोरे, ए रे चुगलखोर ते, चुगलखोर ते न्यू सोचे रे, चुगली कर बजवा दूं जूते। लुच्चा लफंगा न्यू सोचे रे, सबके बालक हो जाऊं ते। गंगा जी का, गंगा जी का पंडा सोचे, सबने ठा ले यम के दूत। ओ गंगा जी का पंडा सोचे, सबने ठा ले यम का दूत। तेरा वैद डॉक्टर न्यू सोचे रे, सारा गाम बीमार हो जा। मुंशी और वकील सोचे, घर घर में तकरार हो जा। और ये साधु संत सैनिक सोचे, इस भारत का उद्धार। उद्धार हो जा। साधु संत सैनिक सोचे, भारत का उद्धार हो जा। ओ सदा सुहागन रहे लुगाई, सदा सुहागन रहे लुगाई। यूं सोचे मनिहारी। ज्ञान सुनने आए हो, सुनियो बात हमारी। ज्ञान सुनने आलो हो, सुनियो बात हमारी। क्या बात है उस्तादो। ओहो। रे मारोगे। अच्छा, एक बात और बताओ जी, आज की सभा में रंडवे कितने बैठे हैं जिनकी शादी नहीं हो रखी? हाँ, रंडवे हाथ उठा दो जी। म्हारी पार्टी में रंडवे की भी शादी होती है जी। ओहो हो। हाँ, फार्म भरा जाएगा। सबसे ज्यादा बाबा जी रंडवा बैठा है। ये तो पक्का वाला रंडवा है। बाबा जी, फार्म भरवा देना, अगली साल को हम तुम्हारी ब्याह करवा के जाएंगे पक्का। अगली साल मिला नहीं मिला फिर क्या करेगी? अभी कहीं करवा दे। तो ये भी करवा देंगे, कोई दिक्कत नहीं। तीसरी बात, ऑनलाइन भरवा। तीसरी बात रंडवे के लिए सुनो, के बताया? ओहो, ओहो। ये अफसर सोच ओहदा बढ़ जा। हाँ। अफसर सोच ओहदा बढ़ जा। जिसके ऊपर बदलू खोड़। कंगला सोच धन मिल जाते, जिसके ऊपर करूं मरोड़। रंडवे सोचे, सुन लो थारे लिए ये। ये रंडवा सोच ब्याह हो जाते, सर के ऊपर बांधूं मोड़। ओ रंडवा सोच ब्याह हो जाते, सर के ऊपर बांधूं मोड़। रे पहलवान ते न्यू सोचे रे, हाँ। हाथी जितना हो जा जोर। जोर। मोटा सौदा हाथ लाग जा, मन में सोच जा से चोर। चोर। बुढ़ा सोचे, बुढ़ा सोचे आँख बदल जा, बालक जैसा हो जा तोर। बुढ़ा सोचे आँख बदल जा, बालक जैसा हो जा तोर। ओ कई कई मोटे न्यू सोचे रे, कई कई मोटे न्यू सोचे, मैं तो बन बैठूं घरबारी। अरे ज्ञान सुनण आले हो, सुनियो बात हमारी। ज्ञान सुनण आले हो, सुनियो बात हमारी। ओ गुरुजी। रे। बहुत अच्छे, क्या बात है। और देखो जी, जो दान दक्षिणा देते जा रहे हैं, उनका नाम तो बता नहीं हमें, लेकिन का बहुत बहुत धन्यवाद जो मान सम्मान कर रहे हैं। ऐसे ही मान सम्मान करते रहें और कलाकारों का मनोबल बढ़ाते रहें। हाँ। आइए, चौथी बात में के बताया, कैसे? ए रे बेईमान ते न्यू सोचे रे, बेईमान ते न्यू सोचे रे, सारी दुनिया बेईमान। दानी सोच दया धर्म में, कितना देना चाहिए दान। दान। मैं न्यू सोचूं, मैं न्यू सोचूं भरी सभा में, सबके भीतर भर दूं ज्ञान। ओ मैं न्यू सोचूं भरी सभा में, सबके भीतर भर दूं ज्ञान। तेरे सांस टूट जा, आस टूट जा, समझो जिंदगी खत्म तमाम। हाँ। कोई भी ना साथ चलेगा, सबका साथी वो ही राम। राम। भरी सभा के, भरी सभा के बीच गावता गाता देख मुंशी राम। ओ भरी सभा के बीच गावता गाता देख मुंशी राम। ओ मोह ममता के घेरे में रे, मोह ममता के घेरे में, या किसकी दुनिया सारी। अरे! गाने सुनाने आले हो, सुनियो बात हमारी। ज्ञान सुनाने आले हो, सुनियो बात हमारी। और ये तो रहा बड़े बुजुर्गों के लिए, नौजवान साथी भी बैठे हैं कुछ, उनके लिए छोटी सी लाइन कहना चाहूंगी, सुनिए। जिए तो जिए कैसे हो, बिन आपके, जिए तो जिए कैसे हो, बिन आपके। लगता नहीं दिल कहीं, और बिन आपके, जिए तो जिए कैसे हो, बिन आपके, जिए तो जिए कैसे हो, बिन आपके। अल्लाह माई, मेरी आजा ज्वाला माई। हो मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा, मेरी आजा, मेरी आजा, मेरी आजा, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई। क्या बात है। जय हो। चंदन चौकी बिछी न्हाण नै, गंगा नीर मंगाया। चंदन चौकी बिछी न्हाण नै, गंगा नीर मंगाया। निर्मल दूध गऊ कारी मैया, चंदन घिसा घिसाया। निर्मल दूध गऊ कारी मैया, चंदन घिसा घिसाया। तू ला जा, माँ ला जा, ओ तू आजा, माँ ला जा, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई। क्या बात है उस्तादों की। ओह, हेलो, हारमोनियम। और आइए, हमारी टीम की बड़ी ही स्टार कलाकारा, जिनको आप आए दिन अपने यूट्यूब फोनों के द्वारा देखते हैं, जिन्होंने यूपी, दिल्ली, हरियाणा क्या, जहां तक हिंदी भाषा को जाना जाता है, अपने नाम को पहुंचाने का काम किया, मैडम शिवानी जी और बड़ी ही होनहार कलाकार मुस्कान देवी जी भाई मंच पर पहुंच चुके हैं। एक बार जोरदार तालियों से सम्मान हो जाए, जोरदार तालियां। आइए, क्या बात है गुरुजी। पान फूल मिष्ठान मिठाई सारी चीज मंगाई। पान फूल मिष्ठान मिठाई सारी चीज मंगाई। ओ राजी होके जीम जवाला कर दी तेरी कढ़ाई। राजी होके जीम जवाला कर दी तेरी कढ़ाई। ओ पान फूल मिष्ठान मिठाई सारी चीज मंगाई। राजी होके जीम जवाला कर दी तेरी कढ़ाई। तू खा जा, हाँ। माँ खा जा। तू खा जा, माँ खा जा, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई। क्या बात है गुरुजी, बहुत अच्छे। हेलो। क्या बात है गुरुजी। मंदिर है, मंदिर मस्जिद गुरुद्वारा सारे के मां टोही। मंदिर मस्जिद गुरुद्वारा सारे के मां टोही। कित्ते भी तेरा पता चल्या ना कित शीशान लकोई। कित्ते भी तेरा पता चला ना कित शीशान लकोई। रे कित्ते भी तेरा पता चल्या ना कित शीशान लकोई। कित्ते भी तेरा पता चला ना कित शीशान लकोई। तू पाजा, मां पाजा, तू पाजा, मां पाजा, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई। जय हो। ओहो। मांगे श्री मांगे राम ब्राह्मण ने मां ले लिया तेरा सहारा। मांगे राम ब्राह्मण ने मां ले लिया तेरा सहारा। और छह राग और 20 रागणी साज बजा दिया सारा। छह राग और 20 रागणी साज बजा दिया सारा। श्री मांगे राम ब्राह्मण ने मां ले लिया तेरा सहारा। छह राग और 20 रागणी साज बजा दिया सारा। तू गाजा, मां गाजा, तू गाजा, मां गाजा, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई। मेरी आजा, तू आजा, मेरी आजा, तू आजा, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई, मेरी आजा ज्वाला माई। बोलो सरस्वती मैया।